नमस्कार दोस्तों, पिछले वीडियो में हम लोग मंजर भाग 2 का जो 13वां अध्याय था और नाटक में दूसरा जो नाटक था बंधुआ मजदूर, उसको डिटेल वाइज समझे। अब इस वीडियो में माइंड मैप के थ्रू इस पूरे नाटक को रिवाइज करने का प्रयास करते हैं। तो सबसे पहले यहाँ पे देखते हैं इस नाटक के लेखक कौन है। तो लेखक का नाम है तिनकौड़ी साहू। तो याद रखिएगा, लेखक का नाम जो है वो तिनकौड़ी साहू है। उसके बाद एक एक करके हम लोग जो है वो सभी दृश्य में देखते हैं कि क्या क्या यहाँ पे बताया गया है। एक्चुअली में यहाँ पे एक चीज़ लिखना छूट गया है, आप लोग ध्यान रखिएगा। यहाँ पे टोटल कितने दृश्य हैं? 4 दृश्य हैं। ये पिछला नाटक में हम तो लिख दिए थे, लेकिन यहाँ पे नहीं लिखे हैं। तो ये 4 दृश्य हैं इसमें। तो पहला जो दृश्य है वो उसमें क्या बताया गया है उसको देख लीजिए। कहानी डिटेल वाइज उम्मीद करते हैं आप लोग देखे होंगे, क्योंकि एग्जाम भी काफ़ी नज़दीक आ गया होगा, तो थोड़ा तो आप लोग सीरियस हो जाइए, क्योंकि JSSC exam जो है कैलेंडर के अनुसार थोड़ा बहुत काम कर भी रही है। तो आपको भी अपने आप को थोड़ा सा ज़्यादा एक्टिव रखना है, क्योंकि सीट बहुत कम है और कैंडिडेट बहुत ज़्यादा है, तो तैयारी आपका बेहतर होना चाहिए। विजय बाबू जो यहाँ पे महाजन के तौर पे थे इस नाटक में, वो क्या, उसके बारे में क्या बताया गया है वो चीज़ हम लोग देखते हैं। तो ये जो थे गाँव के क्या थे, महाजन थे। ढाबा कर कुर्सी में बैठल रहे। रउरमन के कहानी नाटक में भी बताई रही, रउरमन के पूछल जाए कि कहाँ बैठल रहे, तो ढाबा में। कामे बैठल रहे, तो कुर्सी में बैठल रहे। खैनी के का करत रहे, रगदत रहे। हरखू एहे बेरा का हवेला आवेला। अब आगे हियाँ देवल है, हरख विजय बाबू के बताएला कि उकर बेटा के भूत धई रहे। तो ई तरी संवाद चलेला और उकर बादे कहेला का हाल चाल है। उकर बादे हरखू जो है वो बताएला कि हमर बेटा के बुखार आवत है। तो पूछा था कि कैसे बुखार आलक, तो ई कहेला भूत धई रहे। तो ई पूछबो करेला कि कैसे तो जान ले कि भूत धई रहे, तब ई बताएला भगत बाबा के बारे में। तो पहला चीज़ तो रउरे मन के याद रखे के हरखू विजय बाबू के अपन बेटा के बारे में का बताएला कि बेटा के का धैर ले है, भूत धैर ले है। विजय बाबू पूछला ई तो कैसे जान ले, तब हरखू कहेला कि भगत बाबा आए रहे और डलिया दे के कहले छुआ के मुड़कटी भूत धैर ले है। तो इकर में रउरे मन के याद करे के कौन भूत धैर है, मुड़कटी बाबा के बताले, तो भगत बाबा का देख के बताले, तो डलिया देख के बताले। उकर बादे आगे का कहते, आगे का हुआ थे, विजय बाबू समझाले भूत प्रेत कुछ न के तो अंधविश्वास में पड़ल है। तो नाटक संवाद में तो काफ़ी लंबा बता रहे, लेकिन के रिवाइज करे में हम बस इतना बताए लगी कि उके विजय बाबू जो है शुरुआत में, या विजय जे महाजन है शुरुआत में समझाए कर प्रयास करेला कि भूत प्रेत कुछो नहीं होवेला, तो इकर में ना चक्कर, ई चक्कर में मत पड़ जा, डॉक्टर जगह दिखावे छुआ तो ठीक हो जाए। लेकिन ये पूरा फुल कॉन्फिडेंस से कहेला कि हमनी पीढ़ी दर पीढ़ी भगत बाबा के मानते आई, उ कैसे गलती हो सकेला। तब यहाँ हरकू कर जवाब में देवेला का कहेला कि विजय बाबू कर बात नी समझेला और बोलेला। का बोलेला, तो तीर चिन्ह हम हिंदे दिखाए ही, हमर बाप दादा परदादा ओझा ऊपर विश्वास करते आए, पौर साल हमर बोहरिया के बड़का भगत जाड़ भूख कह के ठीक कह दे रहे। तो किकर सॉरी के एक साल पहले ओकर बीमार हो रहे तो ओकर बोहरिया है ना, ये चीज़ बताएला और फुल कॉन्फिडेंस के साथ कहेला कि हमके पूरा विश्वास है कि भगत बाबा हमारे बेटा के ठीक कर देवे। आगे कहते हरकू विजय से कहलक, का कहलक, कायल धान बेच के 500 रुपया कमा ली, सब सामान जुटाई में करीब 1000 रुपया लागी, रौरे कृपा करके 500 रुपया का कर देबू, पैसा दे देबू। अब ये जो 500 रुपया ये पैसा लेवी, यहाँ इमेज में भी हम आजकल माइंड मैप में डाले का प्रयास करत ही, तो ये जो पैसा लेवेला उकर से ई जे है वो का किनेला से देख लेवा, काका किनेला एक ठो करिया बकरा, दुई ठो रंगवा मुर्गा, उकर बादे 7 रंग का झंडी, दुई सीमान कर माटी, चूल्हा कर माटी, सेरसो नोन और बहुते चीज। तो ई चीज रउरे मन के ऑप्शन में बनाए के देवल जा सकेला कि 4 ऑप्शन में कौन सा एगो नहीं है ऐसा करके, या कौन सा एगो है कह के भी पूछल जा सकेला। विजय बाबू चांदी सोना कर और कर गहना कर बदले सूद में रुपया देवे कर बात करेला। तो विजय बाबू कहेला कि हमार जगह ऐसे तो पैसा न के, लेकिन सूद में अगर लेवे है तो हम रउरे के पैसा दे सकीला। लेकिन हरकू कहेला हमार जगह है ना रोज कमाइला तब खाइला है ना, नहीं तो हमनी जगह खाए भी कुछ न के। तो कहेला तब तो हाँ पैसा देना मुश्किल है, लेकिन फिर भी मान जाएला और कहेला कि लिखब तनी लिखा पढ़ी करब उकर बादे हम रउरे के पैसा देब। हरकू कहेला कि सोना चांदी लखे मुदा नखे मुदा सूद मूर 6 महीना में अदा कर देब। तब विजय बाबू जो है कागज में लिखवाना जरूर है कहेला, और कागज में सैकड़ा 12 रुपया सूद लिखल रही से बताए ना, 6 महीना में सूद मूर असूल ना करे पारबे तो के हमारे घर डांगर खटे पड़ी, इहो चीज उकर में लिखल रहेला। एक्चुअली तो सादा कागज में रहेला, बाद में ई चीज हम लिखवाए देब से कह के उ सादा कागज में उकर ठेपा ले लेवेला, लेकिन बाद में इहो चीज लिखल रहे कि 500 के का बनाए वाला रहे 5000। विजय बाबू हरकू से सादा कागज में लेंगा हाथ का ठेपा ले ले, तो कौन हाथ का ठेपा ले ले, रउरे मन के याद रखे के लेंगा हाथ का ठेपा ले ले। अब उकर बादे हमनी जो है दूसरा पेज में देखा थी कि का देवल है, तनी सुनी के बड़का करा थी। तब अब पहला दृश्य खत्म हो जाला, ओकर से पैसा लेके चल जाएला और जब भी भगत मती करके अपन बेटा के ठीक कर ले हुई और ओकर बादे हुआ जो है समय बीत जाएला 6 महीना कर। ओकर बादे ओकर से उ जो महाजन है, पैसा लेवे आले आवेला से के दूसरा दृश्य में बताल जाए है। तो ये तरी ये जो महाजन है, ये पैसा मांगे ले का कह रहे, ये हरकू जगह आई है। 6 महीना होए से एक दिन पहले विजय हरकू जगह गेलक। हरकू कोबी रोपे ले बारी कोड़त रहे। विजय कहलक, "लान मोर सुध मुर झटके।" हरखू और दिन कर समय कुछ दिन कर समय का करेला, मांगेला। विजय कहलक, "तुरंत सुध मुर घुराओ या धांगर बनेले चल।" हरखू विजय से कहले, "धांगर कर ले हमर बाल बच्चा कर पेट कैसे चली?" तो हिया जो है, 6 महीना बादे विजय जो है पैसा मांगे ले आवेला और पैसा मांगे ले आवेला से बेरा उ का करत रहे हरखू? तो कोबी रोपे ले उ खेत के कोड़त रहे और विजय कहलक, "लान मोर सुध मुर के।" तब कहते कि और कुछ दिन देऊ, हम धीरे धीरे करके रोज दिन है ना रोड पैसा के घुराए दो। लेकिन ये कहते कि तुरंत है ना तो के जाए हुई और हमार घरे धांगर रहे हुई। ई कहेला, अगर हम तो रौरे घरे धांगर रहब तो हमार परिवार कैसे चली, से बात कहला। लेकिन वो मांगने न लई और विजय बाबू कहेला, साल में तो के 2500 रुपया देवब, खाना देवब, नाश्ता देवब और कपड़ा भी देवब। साथे साथे तोर छुआ पुता खेत बाड़ी में काम करबे तो उकर बदले तोर छुआ पुता के भी का देवब, मजदूरी देवब। ऐसन कह के विजय बाबू कहना। हरकू चलू, हम गरीब ही मुदा जबान कर पक्का है कि कह के उकर संगे चल जाएला और ये तरी दूसरा दृश्य समाप्त हो जाएला। अब हमने देखा थे तीसरा दृश्य, 5 साल बीत जाएला। अबरी कै साल बीतेला? 5 साल। हरकू विजय घरे धांगर करते 5 साल बिता देलक। विजय कहलक, तो 5000 रुपया ले हिस, इकर में 1000 असूल होलक। तो के कौन पूछे, तोर बेटो के हमरे हिया धांगर करे पड़े। तो ये काम करते रहेला। कहेला कि आजकल तो जे है खाइक में है ना, खाइक बटे तो बड़े ध्यान दीस ला, लेकिन काम के ठीक से नहीं करत रहीस ला। तो उ कहबो करेला, एते दिन से हम खटत ही कि का हम जे सूद ले रही, सेकर आज तक अदाई नहीं हुई है। तब ही कहेला कि तो हमार से कतई से ले कै रुपया ले रही? 5000। तो ई ले रहा 500 और ओकर में एगो जीरो बढ़ाए देलक और बना देलक का 5000। तब तो हियाँ ई कर जे अथी रहे, एक तरह से कहे, एकर संगे जे धोखा होलक हरखू के संगे, से चीज के दिमाग में आ गेलक और उनका हो जाएला, खिसा जाएला और कहेला, अब तो हम ऐसे काम नहीं करब। हम रौरे से 500 रुपया ले रही और रौरे कहते कि 5000 ले ही, ई सब झूठ है। हम तो जमा 500 रुपया ले ही। अब हम रौरे हियाँ काम नहीं करब। कह के कहेला, हरकू कहेला। विजय का कहले, काम नहीं करबे, मार के हम तोर हाड़ गुड़ा कर दो। ऐसा उ कहेला। उकर बादे विजय के जैसे बेईमान कहले, तैसे ओके डंटा से मार के मुड़ फाड़ देवेला। तो जैसे विजय बाबू के हरकू कहेला कि रौरे तो बेईमान ही, बेईमान वर्ड सुनते ही उके डंटा से मार कर उकर मुड़ के का कर देवेला? फाड़ देवेला। का फाड़ देवेला? मुड़ या का के मारेला? मुड़ी के, गोड़े के, पीठ के, है ना? ऐसा पूछल जाए, का से मारल जाएला? तो डंटा से मारल जाएला। मोहन समाज सभी पूछे ले, है ना, पूछले, काले इके मारत ही? तो इस तरह इके जखन धमकात रहे, मारत पीड़त रहे, से बेरा एगो समाज सभी आवेला और ओकर बाद जेकर नाम रहे मोहन। तो उ पूछेला, काले विजय बाबू रौरे हरखू के मारत ही? विजय कहलक, ई मोर बंधुआ मजदूर है के, हम इके मारब चाहे करब, है ना, रौरे के इकर में कोई, है ना, परेशानी नहीं होना चाहिए। लेकिन मोहन जो है से कहेला, सुनो विजय बाबू, कानून से अब कोई बंधुआ मजदूर नहीं हो सकेला। इके रौरे छोड़ दे, नहीं तो हम थाना जात ही। ऐसन कह के मोहन कहेला। उकर बादे ई दृश्य खत्म हो जाला और थाना चल के दरोगा के बता देवेला। तो ये चीज जो है चौथा दृश्य है। तो मोहन के राजदेव दरोगा लेके, है ना, आवेला। उकर बारे राजदेव दरोगा उके थाना लेके जाए ले कहले। तो ई तरी दरोगा हियाँ आवत है और ई जे विजय बाबू है, से के लेके उ जाकर बात करत है। विजय दरोगा बाबू से कहलक, कुछ रुपया हमर से ले लेऊ और हमके छोड़ देऊ प्रमुख साहेब जी। अच्छा, छोड़ देऊ, ऐसन कह के कहत है। तो हियाँ जे है से कहत है कि घूस कर जमाना बीत गेलक, सेथी में हमर नौकरी चल जाई, चुपचाप थाना चलू। गर्दनिया दे के विजय के ले जाएला। इकर में इकर फैसला अब कचहरी में हुई, से चीज हियाँ कहल जाला। हियाँ प्रमुख साहेब नहीं हुई, हियाँ हुई दरोगा साहब, राजदेव दरोगा हियाँ हुई दरोगा। गलती से हियाँ जो है प्रमुख साहब पिछला चैप्टर वाला छूट गया है, तो वो चीज़ हुई दरोगा। तो ये तरी हमनी जो है बहुत कम समय में ई जे नाटक है, से के रिवाइज कर ले। मोटा मोटी हियाँ 9 मिनट लागलक, तो रउर मने आपन से पढ़बा तो के 5-7 मिनट में पूरा कहानी के, सॉरी, नाटक के रिवाइज कर सकेला। नेक्स्ट वीडियो में हमनी एकर जे एमसीक्यू बन सकेला, से के एमसीक्यू के सॉल्व करब। एक तरी नाटक भी खत्म हो जाए। धीरे धीरे करते करते हमनी प्रयास करब कि जे मंजर भाग टू कर जे बाचल निबंध है, जेकर में तीन तीन छः सात गो निबंध है और दू गो लोक कथा है, तो सात दो नौ गो, एक तरह से कह सकला नौ चैप्टर हमनी के बाँचल है। तो प्रयास करब नौ चैप्टर जल्दी से खत्म कर देवल जाए। ओकर बाद जे कविता है, से के रौरे मन तनी मनी देखते रहा। पद भाग वाला ओकर में तो कुछ समझाए के जैसन वैसन है नहीं, रौरे मन के खाली बीच लाइन के मतलब कहाँ। कविता तो एक तरह से का बीच लाइन से सवाल बना बना के देवेला या खाली स्थान बना के दे सकेला। तो पूरा कविता के रउरे मन के रटे के, उकर में बहुत ज़्यादा समझाए वाला कोई चीज़ है नहीं। मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।